ॻोठ कौड़ो खान दाऊदाणी शहर टंडो अलहयार जी नगरी सूरन जो सतायल गरीब ग़ुलाम सूमरो पंहिंजे प्यारे पीरीअ खे मयारो ॾींदे लिखे थो, हा मुंहिंजा प्यारा पीरी, तो सिवा ज़िंदगी जो हिकिड़ो पल बि नथो गुज़रे। जॾहिं खां तोसां मोहबत थी हुई, जॾहिं खां तोसां अख अड़ी हुई, तॾहिं खां वठी हिन दिलि जो चैन करार लुटिजी वियो। मुंहिंजा प्यारा पीरी, तोखे नाहे ख़बर त मोहबत कई नाहे वेंदी, मोहबत त थी वेंदी आहे। ऐं जॾहिं मोहबत थींदी आहे तॾहिं के बेवफ़ा थी वेंदा आहिनि, के मजबूरियुनि जे ॼार में फासी जुदा थी वेंदा आहिनि, त के देश छॾे परदेस हलिया वेंदा आहिनि, के वरी हिकिड़ो शहर छॾे ॿिए शहर हलिया वेंदा आहिनि। मुंहिंजा प्यारा पीरी, तो त वचन ई वाइदा कया हुया हिन ग़रीब ग़ुलाम सूमरे सां त कॾहिं बि तोखे कोन छॾींदुसि। हीउ ग़रीब ग़ुलाम सूमरो तुंहिंजो राहूं निहारे थो, तोखे सारे थो, पर तो पंहिंजो अबाणो ॻोठ, पंहिंजो शहर छॾे वञी रोशनीअ जो शहर कराची वसाई। कराची में छाए रखियो पीरी, तूं पंहिंजे ॻोठ मोटी आ, जिते ही ग़रीब ग़ुलाम सूमरो तुंहिंजी राह निहारे थो। ईद अचे पई पीरी, ईद ते त सभई परदेसी बि मोटी ईंदा आहिनि, पोइ तूं भला अञा छो नाहीं वरियो? तूं मोटी आ पीरी, छाए रखियो कराचीअ में? कराची त हुस्न जो शहर आहे, कराची त रोशनीअ जो शहर आहे मुंहिंजा प्यारा पीरी, पर मज़ो त पंहिंजी ॻोठाणी ज़िंदगीअ में आहे, जिते रूह रौलाकियूं कंदे दिलि खे चैन करार मिलंदो आहे पीरी, जिते पंहिंजा बनियूं ऐं ॿारा घुमंदे दिलि खे सुकून मिलंदो आहे पीरी। तूं ईअं ई मूंखे अकेलो छॾे हली वई कराची। असांजे मन जा करार सारा कसम ख़ुदा जो लुटे खणी वई। के शाइर केॾो न सच चयो आहे त असांजे मन जा करार सारा कसम ख़ुदा जो लुटे खणी वई। अखियूं त तुंहिंजूं उकाब आहिनि, ख़्याल झटपट झटे खणी वई। सिवा तो सोणा घणो रिझायमि, हलियो न दिलि ते दलील कंहिंजो। सिवा तो सोणा घणो रिझायमि, हलियो न दिलि ते दलील कंहिंजो। शरीर मां बसि लॻे ईअं थो, गभा अंदर जा कटे खणी वई। असांजे मन जा करार सारा कसम ख़ुदा जो लुटे खणी वई। हिना बि तो बिन लॻे लहू थी, निंडूं बि तो बिन हराम आहिनि। संभाले जेके रखिया मूं सपना, उहे बि मेड़े ॿटे खणी वई। असांजे मन जा करार सारा कसम ख़ुदा जो लुटे खणी वई। रजेरो साॻियूं रहियो न आहे, हसीब हर पल उदासी दिलि ते। कॾहिं चमन जा गुलाब हुआसीं, निहारे जांचे पटे खणी वई। असांजे मन जा करार सारा कसम ख़ुदा जो लुटे खणी वई। असांजे मन जा करार सारा कसम ख़ुदा जो लुटे खणी वई। हा मुंहिंजी मिठी जाना, तोखां सवाइ हिकिड़ो पल बि नथो गुज़रे। तूं एतिरो त सोची हा, हीउ ग़रीब ग़ुलाम सूमरो तो बिना भला कीअं जीअंदो? हीअ दुनिया त धोखेबाज़ आहे, हीअ दुनिया त ज़ख़्मनि ते हमेशह लूणु बुरके वेंदी आहे। केरु आहे हाल मोहरम जेको हाल पुछे, दिलि खे आथत ॾिए ऐं असांजा सूर ॿुधे? हा मुंहिंजा प्यारा पीरी, हिकु तूं ई त हुई जेका हिन दिलि जी राणी हुई, हिन दिलि जूं ॻाल्हियूं ॿुधंदी हुई ऐं मुंहिंजी दिलि जा सूर ॿुधंदी हुई ऐं मूंखे दिलासा ॾींदी हुई त ग़रीब ग़ुलाम सूमरा, तूं ग़रीब न आहीं, तूं हिन दिलि जो राजा आहीं, तूं मुंहिंजी अखियुनि जो ठार आहीं, तूं मुंहिंजो दिली दिलदार आहीं। तूं परेशान न थी, हीउ विछोड़ा ही जुदायूं ख़तमु थी वेंदा, ऐं जल्द मोटी ईंदुसि। हा मुंहिंजी मिठी जाना, लॻे थो तूं रोशनीअ जे शहर कराची में गुम थी वई आहीं। लॻे थो कराची में घुमंदे फिरंदे तो पंहिंजो अबाणो ॻोठ विसारे छॾियो, तो ही ग़रीब ग़ुलाम सूमरो विसारे छॾियो, जंहिंखे दुनिया सूरनि जो सतायल चवे थी। हर दोस्त पुछंदो आहे, ग़रीब ग़ुलाम सूमरा साहिब उदास छो आहीं? तूं ई ॿुधा मुंहिंजी मिठी जाना, उन्हनि खे छा ॿुधायां त ही ग़रीब ग़ुलाम सूमरो छो ऐं छाजे करे उदास आहे, कहिड़े माण्हू जे करे उदास आहे? मुंहिंजा प्यारा पीरी, ईद अचे पई, ईद ते त अखियुनि खे इंतज़ारु आहे त तूं ईंदीअं।
हा तूं ईंदीअं। ईद ते त सभई महबूब मोटी ईंदा आहिनि पंहिंजे माॻनि ते। ईद ते त देस खां परदेस वियल बि मोटी ईंदा आहिनि। पोइ तो भला छो एॾा ॾींहं लाता आहिनि? तूं भला छो मूंखे रुआरी पई? तूं भला छो मूंखे विसारे वेठी आहीं? मुंहिंजी मिठी जाना, तूं भले मूंखे विसारे छॾ, पर सच पुछी त ही ग़रीब ग़ुलाम सूमरो जंहिं न कॾहिं तोखे विसारियो आहे न विसारे सघंदो। दिलि शिकस्ता थी वई काॾे वञा, खून ॻणती पी वई काॾे वञा। दिलि शिकस्ता थी वई काॾे वञा, खून ॻणती पी वई काॾे वञा। थी वियो झूनो जिस्म मुरझाइजी, ताज़गी खसिजी वई काॾे वञा। राख साड़े जा कंदी आ रूह खे, राख साड़े जा कंदी आ रूह खे। बाहि सां भड़की वई काॾे वञा। अणसुञातनि पेचरनि तां पंध जी जस्तजू जागी वई काॾे वञा। हसरतुनि जा दीप ॿारी देस जी ज़िंदगी गुज़री वई काॾे वञा। हूअ छॾे मूंखे अकेलो राह में, मूं वटा तकवी वई काॾे वञा। दिलि शिकस्ता थी वई काॾे वञा, खून ॻणती पी वई काॾे वञा। हा मुंहिंजी मिठी जाना, हाँ त परेशानियूं ई परेशानियूं आहिनि। उदास ई उदास आहियां, न किथे दिलि लॻे थी। टंडे अलाहर जा उहे महबूब माॻ, उहे रोड, उहे रस्ता, उहे अबाणे ॻोठ जूं गलियूं जिते तो पेर ॾिना हुया। सच जे पुछी त अॼु उहे राहूं ॾिसां थो ऐं कोशिशि कंदो आहियां त तुंहिंजे पेरनि जा निशान हुजनि, पर बेरहम हवा तुंहिंजे पेरनि जा निशान बि मिटाए छॾिया आहिनि। बसि तस्वरनि जे जहान में अलाए त केतिरियूं तोसां ॻाल्हियूं कंदो आहियां। तुंहिंजो राहूं निहारींदो आहियां, तोखे सारींदो आहियां। ही ग़रीब ग़ुलाम सूमरो जंहिं तोसां सची मोहबत कई आहे, सचो प्यार कयो आहे, तूं न विसरी सघी आहीं, न विसरी सघंदीअ। ही ज़ालिम ज़मानो आहे, ही ज़ालिम दुनिया आहे, हिते सभई प्यार जा वेरी आहिनि मिठी। पर पोइ बि मूं तोसां नीहं निभायो आहे, पोइ बि मूं तोखे हिन दिलि जी राणी सम्झो आहे। चंड मूंखां न पुछ आऊं छो थो रोआं, चंड मूंखां न पुछ आऊं छो थो रोआं। राति जे सांत में मुंहिंजो तड़पी उथणु, मुंहिंजा सुरका भरणु, मुंहिंजो रोई पवणु छा था माना रखनि। चंड मूंखां न पुछ। कूर कंहिंजी मूंखां घाव गहरा ॾिना, केरु मूं ते खिलिया केरु मूं लाइ रुना। कहिड़ियूं ॻाल्हियूं कजनि, चंड मूंखां न पुछ। राति जी सांत में मुंहिंजो तड़पी उथणु, मुंहिंजा सुरका भरणु, मुंहिंजो रोई पवणु छा था माना रखनि। चंड मूंखां न पुछ, चंड मूंखां न पुछ। हा मुंहिंजी मिठी जाना, हाँ त चंड सां ॻाल्हियूं कंदो आहियां। चंड खे तुंहिंजा सलाम ॾींदो आहियां, चंड खे तुंहिंजा नियापा ॾींदो आहियां। पर तोखे शायदि मुंहिंजा नियापा नथा मिलनि, तोखे शायदि नाहे ख़बर त केतिरो तड़पां थो। पर सच पुछी मिठी जाना, ही ग़रीब ग़ुलाम सूमरो जंहिं हिकिड़ो पल बि तोखे न विसारियो आहे, न विसारे सघंदो। अखियुनि खे तुंहिंजो इंतज़ारु आहे, जेसिताईं जीअरो आहियां तुंहिंजो इंतज़ारु रहंदो। हा जेसिताईं जीअरो आहियां तुंहिंजो इंतज़ारु रहंदो। कहिड़ी मूं वटि वा ख़ुशी तोखां सिवा, कहिड़ी मूं वटि वा ख़ुशी तोखां सवा। अज़ाबनि में ज़िंदगी तोखां सिवा, अज़ाबनि में ज़िंदगी तोखां सिवा। कहिड़ी मूं वटि वा ख़ुशी तोखां सिवा, कहिड़ी मूं वटि आ ख़ुशी तोखां सिवा। छो मयारूं पियो ॾिए मूंखे मिठा,
मन